नारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः ब्रह्माण्डविजयं नाम सर्वावयवरक्षणम् पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यराजाय धीमते दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युश्च जीविनाम् अस्त्रे शस्त्रजले वह्नौ सिद्धिश्चेन्नास्ति संशयः यत् धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः जेगिसव्यो महायोगी पठनाद्धारणाद् यतः यत् धृत्वा वामदेवस्य देवलस्य वनः स्वयम् अगस्त्यस्य पुलस्त्यस्य बभूव विश्वपूजितः। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु ॐ ह्रीं क्लीं हुं शिवायेति नमो मे पातु नासिकाम् ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु ॐ ह्रीं श्रीं हुं संहारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु ॐ ह्रीं ऐं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा उदरं पातु मे सदा ॐ श्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहु सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करो मम ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा सर्वं सदावतु ॐ प्राच्यां मां पातु भूतेश आग्नेयां पातु शङ्करः दक्षिणे पातु मां रुद्रो नैऋत्यां स्थाणुरेव च पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः उत्तरे गिरिशः पातु ईशान्यामीश्वरः स्वयम् ऊर्ध्वे मृडः सदा पातु अधो मृत्युञ्जयः स्वयं जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं च भक्तवत्सलः